पहले राउंड में मौका मिला है तो कहते हैं, सभी कहते हैं, भाई साहब भी कह रहे थे अमित शर्मा जी कि पहला राउंड अपनी मनपसंद रागनियों का होता है। दोबारा मौका मिला तो सबकी फरमाइश पूरी करने की कोशिश करेंगे। लेकिन एक बात, किस्सा गोपीचंद से और बात उस मौके से कि जब माँ मैनावंती के कहने से गोपीचंद जोग ले लेते हैं। साथियों, आज आदेश होता है गुरु का कि गोपीचंद, तुम्हें अपनी बहन चंद्रावल के यहाँ से भिक्षा लेकर के आनी है। फिर क्या था, गुरु का आदेश मानकर आज बहन चंद्रावल के वहां पहुंच जाते हैं और जाकर दरवाजे पर अलख जगाते हैं। तो बांदी दरवाजे पर आती है और देखा कि ये तो गोपीचंद है। साथियों, उल्टे पैरों लौट जाती है महल को और कहती है कि महारानी, आपका भाई आज आपके दरवाजे पर भिक्षा मांगने आया है। साथियों, गुस्सा हो जाती है और कोड़ा उठा करके बांदी में क्यों ना लगा दिया कि मेरा भाई तो राजा है, जब मेरी शादी हुई थी तो कितना धन दौलत उसने लुटाया था, तू कह रही है कि वो भीख मांगने आया है, वो भी मेरे दरवाजे पर। साथियों, कहती है कि महारानी, ये बात आपको माननी पड़ेगी, वो आप ही का भाई है, और नहीं मानती तो मैं आपको कुछ निशानी बता रही हूँ। मैंने उसे दरवाजे पर खड़ा देखा और उसके अंदर क्या खूबी देखी जिससे मैं कह रही हूँ कि वो आपका भाई है। क्या कहने लगी? माथे पे चंदन चढ़्या होया, ड्योढ़ी पे साधु खड़्या होया, मन्नै गोपीचंद नजर आए, मैं क्या करूं, मैं क्या, मैं क्या करूं, मैं क्या। माथे पे चंदन चढ़्या होया, ड्योढ़ी पे साधु खड़्या होया, मन्नै गोपीचंद नजर आए, मैं क्या करूं, मैं क्या, मैं क्या करूं, मैं क्या। अरे असली नाथ बण्या नाथों में, जड़ री मेख चार दांतों में। अरे असली नाथ बण्या नाथों में, जड़ री मेख चार दांतों में। हो रे जड़ री मेख चार दांतों में, दांतों में मिश्री घोल रह्या, तन्नै बेबे कह के बोल रह्या, ना होता बंद नजर आए, मैं क्या करूं, मैं क्या, मैं क्या करूं, मैं क्या। अरे उसने पाँव धर्या ड्योढ़ी पे, पाँव पदम तारा ठोड़ी पे। अरे उसने पाँव धर्या ड्योढ़ी पे, पाँव पदम तारा ठोड़ी पे। हो रे पाँव पदम तारा ठोड़ी पे, ड्योढ़ी पे चिमटा टेक दिया, मन्नै जब तै साधु देख लिया। ड्योढ़ी पे चिमटा टेक दिया, मन्नै जब तै साधु देख लिया। ना घर की धन नजर आए, मैं क्या करूं, मैं क्या, मैं क्या करूं, मैं क्या। कहने लगी, महारानी, मुझे इस पर भी विश्वास नहीं हुआ, लेकिन मुझे विश्वास तो तब हुआ कि जब उस साधु ने कहा कि मैं धारानगर से आया हूं। अब तो मानना पड़ेगा आपको। क्यों? क्योंकि धारानगर तो आपका मायका है। हो ना हो, जरूर कोई धारा नगर पर विपता आई है, जिसकी वजह से आज आपका भाई दर दर की ठोकर खा रहा है, भीख मांगता घूम रहा है। किस तरह कहने लगी चंद्रावल से, अरे धारा नगर की कह रहा कहानी, बात बता रहा घणी है पुरानी। धारा नगर की कह रहा कहानी, बात बता रहा घणी पुरानी। हो रे बात बता रहा घणी रे पुरानी। महारानी संत की सूरत में और सूरत की उस मूरत में, महारानी संत की सूरत में और सूरत की उस मूरत में, सारा आनंद नजर आए। मैं क्या करूं, मैं क्या, मैं क्या करूं, मैं क्या? अरे बात है उस्तादो, बहुत अच्छे। अरे महारानी तेरा कहिए भाई, ले जा भीख वहीं मांगवाई। अरे महारानी तेरा कहिए भाई, ले जा भीख वहीं मंगवाई। हो रे ले जा भीख वहीं मंगवाई। मिष्ठान मिठाई मेवा से, गौरी शंकर की सेवा से, मिष्ठान मिठाई मेवा से, गौरी शंकर की सेवा से।